और प्लस चित्तरंजन उराँव और धर्म गही नलख नना लग्गा रअदस तेज नारायण उराँव और इन्ना बेलगाँव राँटोला ती मनी उराँव, पंचू उराँव और नामे गा बल्लेन। तो इन्ना नम्है समाज और नम्है धर्म एका लेखे बेड़ारकी रई, तो नमा गे अख़ना गही बहुत जरूरत रई। एंग्है आयो बाबा, भाई बहिन बगरो, तो इन्नेम पद्दा पद्दा नू नाम प्रार्थना सभा उइयोत, ताकि हिरदे इच्छा ती नाम बरओत और ई प्रार्थना सभन सफल ननोत। तो इन्ना बहुत सुंदर ही लग्गा लगी, लेकिन धर्मेस इन्ना नमन कजनी एमचकत की मा बरचकत तो एमता गे इन्ना मइय्याँ ती बरसआ लगी। तो नमा गे बहुत सुंदर अख़ना हिके, ई आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा एन्देरगे बरचकी रई, नमन सत्य गही, प्रेम गही, सेवा गही डहरे एदा गे बरचकी रई। तो इन्ना नमा गे अख़ना गही बहुत जरूरी रई। नम्है समाज ता आलत बहुत अज्जो अज्जो भटकरका रअदत। और नम्है रीति रिवाज चीड़नात हुरमी नंबर की नन्ना नन्ना धर्म तरा काला लग्गा रअदत। तो इदिन नमा गे अख़ना गही जरूरत रई और सिखना गही भी जरूरत रई। इन्ना हर मौसम नू मौसम मौसम गही डंडी और डंडी गही रागे भी अख़ना गही जरूरत रई। साथ साथ नू पढ़ाई लिखाई हुरमी गही नमा गे जरूरत रई, ना कि प्रार्थना सभा गही भी जरूरत रई, से मला इन्ना पढ़ना गही भी जरूरत रई। एंग्है आयो बाबा, भाई बहिन बगर, इन्ना धर्म करम नन्ते नन्ते नमा गे हुरमी गही जरूरत रई। से ले एन बाचा, एन नंग्है छोटे छोटे ख़द्द ख़र्रा इन्ना प्रोग्राम भी एदा लग्गा रअनय, साथ साथ पढ़ाई भी नन्नय। तो इन्ना एतने बार की एन भजन नन्ना काला लग्गा रअदन। जय धरम।